के गोवा निकलना है। गाँव। आज कतका झन के टोकन कटे हे? 30 झन। ये कुमार कोन हरे? मैं हूँ साहब। आओ इधर। 1 एकड़ में 21 कुंटल धान? हव सर। कैसे कमा लिए? मैं तो कमाए हूँ। ऐसे? ओकर ले ज्यादा होथे। अच्छा। अच्छा ले खातू डालबे, ओकर ले ज्यादा होथे। ऐसे? मोला तो डाउट जावत हे। चल काटा करो। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। ये कुमार कते हे? का होगे? अरे, कोचिया के धान ला अपन पट्टा में बेचिस हे वो। तो कोचिया हर ओकर बर थाईलैंड के टिकट ला भेजवाइस हे। थाईलैंड के टिकट? हव। कोचिया के धान ला बेचे? हाँ, हाँ, हाँ। अच्छा। धान ला बेचना है, थाईलैंड निकलना है, समझ गए। ये कुमार, तुम्हर कोचिया थाईलैंड के टिकट भेजे हे रे? धान ला नहीं बेचे, थाईलैंड के टिकट। कोचिया के धान ला बेचबे।